हैं, 10 बजे के हमन जात हन, आगी जलात हन, चूल्हा जलात हन, गुंगा में भरत हे, हैं, आँखी कान मुंदात हे। अउ बच्चा मन ला खाना वाना खिलात हन, बर्तन मांजत हन, बर्तन धोत हन, चावल साफ करत हन। 3 बजे हमन उहाँ से आथन, 3 बजे आथन, तब कहाँ 3 बजे कोन हमन ला काम में लिही, है ना? हमन ला कोई काम में नहीं ले। अउ फेर भी मान लो जाए 60 रुपया रोजी हमन ला देथे, त 60 रुपया में घर के चल सकथे का? हमन एकर लिए टिके हन कि आज नहीं काल हमन मन के रोजी बढ़ाही सरकार ह। अइसे करके हमन वो काम ला करत हन, लेकिन अभी तक ले कोई नहीं, एक बार नहीं करही ना, तो हमर आनी बार के लड़ाई हे, या तो हमर इस्तीफा ले ले, हमर से इस्तीफा ले ले, या तो हमर रोजी बढ़ाए। लेकिन मजदूर जो काम करथे, ओकर लिए पैसा नहीं हे। 60 रुपये कोई ऐसे सरकार हे जो, कौन मजदूर हे जो ऐसा काम करत होही? या छत्तीसगढ़ में पता कर ले, कोई भी मजदूर ला 60 रुपया अगर लिख के देत होही, तो मैं लिख के मैं दे दूँ। भैया दीदी मन बर पैसा नहीं हे सरकार मेरन, अतना मेहनत करत हन, तेखर कोई हमन ला हासिल नहीं होवत हे। अतना मेहनत हे, फिर भी हमन ला ओखर रोजी रोटी नहीं मिलत हे। लइका मन हमर जेन छोटे छोटे, तेखर परवरिश बर भी खर्चा बर पैसा नहीं होत हमन ला। लेकिन ये सरकार ला फिजूल खर्चा करे बर अउ हर एक चीज ला दे बर अतना पैसा हे, अतना पैसा हे, जेखर सीमा नहीं हे। अउ हमर जेन मेहनत करत हन, अतना जेन कर्मचारी मन ह वहाँ से यहाँ से काम करत हे, तिखर बर 1 रुपया पैसा आमदनी नहीं दे। पूजा पाठ कथा करे बर महाराज मन आथे, तेकर ला प्रवचन सुने बर पैसा हे सरकार के, अउ हमर रसोइया का दे बर ओकर पैसा नहीं हे, जबकि हमन छोटे बच्चा ला खाना खिलात हन, सुबह जात हन 10 बजे अउ मांजा धोत हन, बर्तन मन ला साफ सफाई करके खाना खिलात हन, अउ सबसे खुश हमर बच्चा मन हे, लेकिन हमन ला खुश सरकार काबर नहीं करे? अउ बच्चा मन के लिए पढ़ाई में आगे करो, खाना स्वादिष्ट मिलना चाहिए। अगर सिर्फ ऊपर से कहाथे कि मतलब वो ते गे रहेस नहीं? हाँ? कथा सुने बर ते गे रहेस नहीं? हाँ, वो नहीं जान हम, हमर का पैसा रही, पेट भरी तबे कथा सुनबो, कथा सुनबो त हमर मन के पेट भरी का बता, हैं? कथा सुनबो त हमर घर में आ जाई चाउर दार पैसा कौड़ी हे। हम नहीं जान कथा वथा सुने ला, हमर खुद हमर मजदूरी करन ना, तो वही मजदूरी करते तब पैसा नहीं देते, कैसे ते टूटा रायपुर में आके धरना धरे हन। आज नहीं कल सरकार बैठी के दी के हमन ऑर्डर दे हन। मान लो जाए 2000 सरकार ला, अपन घर ला चलाही का सरकार हे, बता। अब मोर घर में कैसे चलाऊं 2000 में, बता? वादा करे, जब ओकर में शक्ति नहीं तो वादा भी नहीं करना रहिस, काबर करिस वादा ला? अरे वादा नहीं करते, लालच देखा के हमला आज ये करे, मझधार में रखे, ये दिखो तो आज बढ़ी, कल बढ़ी, आज बढ़ी, कल बढ़ी, कि हम ऑर्डर दे हन। महतारी वंदना बर पैसा आ जाथे फोकट के, बड़े बड़े आदमी मन के महतारी वंदना नाम ला जोड़ के हजार हजार जेकर संपत्ति हे, पूरा भरे बोजे हे, ते मन ला हजार हजार रुपया देथे। अउ हम मजदूर करत हन, खाना वाना बनात हन, लइका मन ला खिलाथे, करके बर पैसा नहीं हे, तो सरकार मन से हमर यही चाहत हन कि हमर न्यूनतम दर दे या कलेक्टर दर दे। रोजगार गारंटी के तहत हमला रोजी मिलना चाहिए, अउ नहीं तो मध्यान्ह भोजन बंद करे सीधा, मत दे मध्यान्ह भोजन, मत चैन दे, बंद करे मध्यान्ह भोजन।